क्रांति ब्लॉक में आज जे सम्मेलन होलक, सेकर मैं मतलब धन्यवाद कहे के चाहन। मैं उमन के कहे के चाहन कि जैसन मैं चलाए लायक हो, उमन भी चलाओ और ई मैसेज के उमन भी देखुक और समझुक। और मोर ऊपरे जे हंसे ना कि छोड़ी टोटो चलाते, छोड़ी टोटो चलाते कह के, तो वो चीज़ के उमने नहीं हंसुक और दिमाग में लगाओ और उमन भी चलाओ मोर जैसन जैसन मैं चलाओ ना। पर मोर भी तो कोनो अथी है कि नहीं, से चलाओ ना और ईमानदारी कर अथी करो ना, मैं चलाओ ना, कोनो गलत तो नहीं करो ना। आजकल मेन हमनी के आईएनटीसी क्रांति ब्लॉक टोटो यूनियन कर आए उद्योग से माने राजाडांगा और क्रांति दुईठो अंचल मिलाई के যৌথভাবে आज हमनी कर क्रांति थाना माठ में सम्मेलन कर आयोजन कर रहे हैं। जे टोटो चालक मन कर बहुत जगह में समस्या होला, जे एक तो हो गया हमनी कर यातायात लेके और दूसरा हो गया जे ई जगह माने दूसरा हो गया भाड़ा लेके, तो मैंने बहुत समस्या के फेस करत रहे। और जेहेतु ट्रेड यूनियन हमनी कर है, तो ई मैंने जितना कोई बीते दिन हमनी से जोगाजोग करके जे समस्त टोटो चालक मैंने आए के बैठ रहे हैं, मोर घर भी आए रहे और हमनी के ऑफिस में भी आए रहे, जोगाजोग कर ले जे दादा हमनी के भी तो ट्रेड यूनियन कर कमेटी गठन कर दे। तो हमनी बीते कुछ दिन पहले हमने टोटो यूनियन कर कमेटी गठन कर दिली। से टोटो यूनियन में से राजाडांगा और क्रांति दुईठो अंचल के हमने अप्रूवल दे रही दियो, माने दियो जीपी कर आई के आई जी वो मैंने सम्मेलन कर एक आयोजन कर रहे हैं और से सम्मेलन में भारी से भारी संख्या में टोटो चालक भाई बहन मैंने आए रहे। अच्छा लगला कि हमने कर बीच में एक ठो बहन भी टोटो चलाए गोटा क्रांति ब्लॉक में, वो भी उपस्थित रहे। और हमने कर जितना भी राजाडांगा और क्रांति का टोटो चालक भाई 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 मने भरपूर मात्रा में रास्ता में निकल के सहयोग कर लें, दिखाई दिले कि हाँ, हमने भी श्रमिक ही, हमने के भी श्रमिक के भी हक कर जरूरत है, हमने भी ट्रेड यूनियन के आवता में आओ। से ट्रेड यूनियन के आवता में वुमन भी आए, से वुमन के टोटो चालक ट्रेड यूनियन कर कमेटी गठन कर दिवल गलक। मोर नाम है परिश्रम चिकबरे, क्रांति ब्लॉक आईएनटीसी ब्लॉक सभापति। मैं मतलब मोके अच्छा लगलक यहाँ आए के। लड़का मन आहेन तो का होलक, मैं भी तो हाँ, मैं टोटो चलाना से ले आलो। कैसे बात होला जे तोके टोटो चलाई? टोटो ले ऑल पीछे मोर बाबा कर मतलब प्रॉब्लम हो गलक, बीमार हो गलक, तो से घर से मैं शुरू कर लो और एखन चलाते चलाते 5 साल होत है। आई टोटो यूनियन में आला किसन लागला? माने हियां कर जे वक्तव्य मन जे बात मन के रखला, मन के सुन के किसन लागला का? बहुत अच्छा लगलक। अच्छा, जैसे कि आई टोटो यूनियन में आहा तो का काहे चर्चा बा, जितना भी टोटो यूनियन मन आहा है? मैं बस यह चाहन कि पहले जैसन हेल्प के हन, उस तरीके से हेल्प करते, दादा भाई जे भी हन, काका बड़ा जे भी हन और सब कोई तो हेल्पे करन हमेशा। अच्छा, रौरे कर परिचय हो? रेशमा खातून, हाँ, मलहटी बगान। যাক, টোটো চালকের ইউনিয়নের খুব দরকার ছিল এই মুহূর্তে, যে এরা বুঝতে পারছে যে একটা ইউনিয়ন করা দরকার আইএনটিসি। এবং এটা তৃণমূল কংগ্রেস প্রভাবিত আইএনটিসি ইউনিয়ন। এটা ব্লক সভাপতি পরিশ্রম চিকবারাইক আজকে অনুমোদন দিছে, যা লাজাজ লাকড়া জেলা সভাপতি। এবং এই ইউনিয়নের আজকে প্রথম বার্ষিক সম্মেলন খুব উৎসাহ নিয়ে করলো। আগামী দিনে যাতে ইউনিয়নটা আরও জোরদার হয়, তার ব্যবস্থা করা হয়। যে মিটিং মিছিল হলো না, এখানে আবার একটা লেডিসকে দেখলাম টোটো চালাইতে। হ্যাঁ হ্যাঁ লেডিস একটা চালায়। মানে এইটা একটা সাংঘাতিক ব্যাপার। আমি টাউনে, জলপাইগুড়ি, ময়নাগুড়ি তো মহিলা টোটো চালানো দেখি নাই, এখন পর্যন্ত চোখে পড়ে নাই। কিন্তু ক্রান্তির মতো একটা ছোট্ট জায়গায় যে একটা মেয়ে টোটো চালায় জীবিকা নির্বাহ করতেছে, সংসারটা চালাচ্ছে, এটা কিন্তু খুবই। এবং এই ইউনিয়নের মাধ্যমে এটা আমাদের মামাটি মানুষের নেত্রী মুখ্যমন্ত্রী মমতা ব্যানার্জির কাছে আমরা ইউনিয়নের মাধ্যমে একটা অনুলিপি প্রেরণ করব, যাতে মেয়েটা আরও টোটো চালায় উৎসাহ পায়। তার জন্য গভর্নমেন্ট থেকে একটু কিছু করার জন্য ইউনিয়নের তরফ থেকে আমরা একটা